का जी ई के हो मेहरारू है हमार। हाँ जी रो रही का खले हट हमसे दूर रह। ठीक बानू मतलब को ख्याल ना रहे मैं ना तुझे कैसन ख्याल। चलो हमसे दूर रह। आज से हमार भाई मेहरारू है। ठीक बानू हट। का खले नी जी ए जा दे छो तू एकरा पे मोहा तरू ई बाजी नहीं हो। 4 साल ले हमरा एको लड़का नहीं थे भाई। हे भगवान रो रो कब ना यंत्रनी की शादी कर ले चलो हटाई जैसे। अब तो हर समझदारी ना है कि कर औरत बिया इनका से प्यार करे नहीं हम। ठीक बानू अरे कोनो बात नहीं कि वो रहे हम रहा का समझ के आ गेलू अपना रा भाई में चल दूर हट हमरा से। करिए मला ऐसे हम तोरा संगे ना सुतत रहनी है। ए जी तू करिए बाहर तो हमार लड़को होगी तो वो करिए होगी। काहे ना पहले कह दरी कि हम शादी ना करम जी। हम तो तोरा शादी ना कर चाहत रहनी है लेकिन हमार माई के दिमाग में कहीं काम मती घुरा गई रहा है अब काहे अगर हमके बोलत नहीं काहे कि जाके तोरा करियर से हमके फंसा देलस। जा दे छो कितना ना बोले देखो तू एकरा पे मत मोहा। ठीक बानू एकरा सब तनको रद्दी भर हमके पसंद नहीं है। एकर माटी लग जा माटी लगे ना बहुत सुंदर ना करत रहे कि हम शादी कर ले। चलो भागा पहले ऐसे। कर लेला तू हमरा के बिल्कुल पसंद नहीं काहे तर माटी लगे तो अरे लाज ना का लगा कहली सते का हो गई माई। यही से कर फिर ना सुतर सा तो माई हम प्यार करते नहीं एकरा हम तो से। जरूरत रही कि हमार पतो ही में कमी बढ़ गई लेकिन एकरा में कमी नहीं थे। माई हम ऐसे सब प्यार तोरा में करते नहीं। कमी ठीक बानू बढ़ गई। ऐसे प्यार करे खातिर कहनी है। एरे में कमी तो बढ़ ही बा। ओ दिन डॉक्टर कहत रहला कि तार पतो हमें सब कमी बढ़ गई। की करे कहीं अपन दुख के कर ले बतावे चाहिए। जब देखत नहीं बैठत नहीं अकेले न तो मन करता केहू के लड़का देखत तो मन करता कि तनी खेल आईती लड़का। जब अपना घर में भगवान बेटा दिला ही बड़ा पतो ही दिला ही बड़ा होते नहीं के तब हम का कहीं बंझिनिया के कहीं क्वेश्चन कराक्सिन घर के आई भी है कहला पर कहले कि होई नु अभी का जरूरत बा हमरा बुझाला नु कि ई दवाई वही खा जाले कि का करेले बंझिनिया एक तनिकियो एथी न लागेला कि हाँ घर में वंश चले के चाहिए एगो बाल बच्चा चाहिए अब हो गई 5 वर्ष सही रहता सब कमी करे में बा। हे भगवान हम एगो बटले बनी कि हमारे को भगवान एक पुत्र निबंसी बनी एकदम ये कहूँ ना दिया ना और दूसरा का देख के इतना हम ललची है ना का बताए सब हमके मैंने मारा तो हे भगवान काहे कहते हमारे के धरती पे भेजला और ऐसा घर में आगल बनी कि जनिए से आहो तरी से तेनिए से हमारा के झपिला दे तरी से घिसिया दे तरी से का करे हे भगवान के करे हम रही का कर जाए जाते तबे तय बजनिया कहता हमके आदमी कैसे रही है भगवान मरद भी हमारे हुए बाड़ा हमके ना जाने ला अगर हमारा जब बाल बच्चा रही तो हमके जानता ना कितना अच्छा से रहता नहीं भगवान कितना हम खल पता नहीं हे भगवान एगो दे दिले रहता तो कहती ना कि यहाँ दिले बना कैसे हम बुझात नहीं सब बाजिन कहता हे भगवान कहाँ बढ़ो भैया हमके उठा ला तो आई जका रो तरू आय मुंह बंद करना तो अबे मार दे 1 लाख। का तू दिन भर रोत रहा तरू अपने हाथ में नहीं ना कि हम बाल बच्चा निकाल दी तारा वैसे एगो लड़का नहीं खेबाई हमार जितना गांव के दोस्त मान सारी में लड़का हो गइल बा। एकदम बाजने बाड़ू साहब रमे कहा तो नहीं तो दूसर के काहे ना कही सब केहू कहता तो हम ना कहम। 4 साल हो गइल बियाह कइले तारा से एगो लड़का ना भइल हमार। दिन भर बैठ के घर में रोत रहत रोला से का होई। रमे हमके मत बोली बोलो जहर दे दी हमके बोली ठीक बात है पर बोली मत अब मुंह बंद करना तो अबे लतवा देत है मैंने तोरे चलते हमारे के दूसर बियाह करके पड़ी कम से कम हमार लड़का तो होई हमार घर खानदान में एगो वंश पैदा होई। अब काहे गने बोलो तो नहीं जी अब ये करे के पड़ी। अब मत बोलिए गने आपसे विनती में हम तू बैठ के जरो हम जाते नहीं दूसर बियाह करे कुछ करम लेकिन शादी मत करम
रह गइल अभी तक ले आइल ना ओकर फेर हम बैठल बानी कि ओकर से तनी बतिया ली पहले लेकिन ई लड़का के नु जहाँ जाई तहाँ सट जाला पता ना समझ में ना आवेला हमरे एकदम में बेरा ओकर से बिना बात कहले हम मानम ना ओकर से हम बबुआ हाँ माई अरे का रे जाता तो घर में सट जाता ते का करी माई ओकर देखत रहनु दिन भर रोत रहतिया हम तो से कहले रही नु कि ओसे हम बियाह ना करब आय अरे बबुआ ई तो बात सही आज ले हमारे एगो लड़का ने के भाई 4 साल से बियाह कइले बानी नु हम ई तो बात सही कहले गलती हमार सारी दोस्त संगति हमारे बहुत तान सकी तू कैसन बाड़े एगो लड़का ना क पहिले अब ले अब देख माई हमके ओकरा संग नहीं रह के हम जौन लड़की से प्यार कइले रहनी है ओही से बियाह करब हम ठीक बानू ओकर कोनो उपाय कर जाके ई बात सही कहत रे कि जने से तो गलती हमरा में बाकी हम ना कहनी तोर तब का लेकिन चल तोरा से ओकरे से बियाह करा दे तोर हां ठीक नु आ हेकर देख कोनो उपाय कर ओकरा से बात करे ली सभी हां चल ओकरा से बात कराओ हमरा के तो ओकरा से बियाह हम करा देतनी तोर के ठीक बा ओसे बियाह करा दे हमारा मैं बहुत तैयार बनू हां तैयार हो जाई चल ठीक बा ओकरा से बात कर ओकरा से एथी कर हम बियाह करवाइए दी तोर देह तोरे माई पूरा गांव समाज हंसता 4 साल से एको लड़का ने के बैल हमार तू तो बहरी रहत रे तोरा के तो हंसता ही है हमरो के गोतनी दिया दिन सब हंसता है तोर मामा हिया के कहता लो कि का होता अभी तक ना तरह ना भइल 5 साल हो गेल बियाह कइले 4 साल 5 साल बियाह कइले हो गेल तब का बताओ तो लोग हंसत रहे तो हमरा निमन लगता हम जानतनी कि हम कैसे बानी आ दिन भर घर में बैठ के रोवतिया हमार नहीं मन करत नाती खेलैती सब कोई खेलावत रहे तब का हमार मन ना है बाप बन के कहने क्वेश्चन कराक्सिन के आइल भी कुल अच्छा चल माई हम तो बताओ तनी जैसे हम प्यार करते नु ओसे हमार बियाह करा दे ठीक बा तू बात कर ओकरा से ठीक बा चल ठीक बा अब बात करके तू हमरा के बताओ कर अब बात करके तू देख माई हम जा तनी यही बेरा बियाह कल में बात करके आ बियाह करके यही बेरा हम लेके आओ तनी कल से ही बेरा हां हम कल मंदिर में जाके बियाह करके आ ले आइबो के ठीक बा तो जो बेटा जो ठीक बा जो हमारा आशीर्वाद रही बेटा जो ठीक बा जा तनी माई गोला तनी खुश रह जो बढ़िया भइल एकर ना बियाह करम तो हम कब तक ले ताकत रह हमें करा सारा वही में लड़का के हमार उम्र जे चल जाइए आ बियाह ना होई आ लड़को ना होई ए बंजिने के हम कब तक ले मुंह देखत रहम जब देखत तब मन करता कि मर झाड़ू उठा के कि मंडे फाट जाए ओकर शकल देखे के मन नहीं करत बढ़िया बन हमर लड़का बियाह करके लेके आवो का करबी माई जे आवत हुए हमरा के ताना मारत आटे सब बाजने कह के बोलत माई हम खेंगे रही का करी समझ नहीं के आवत बोलो हमरा के तो जन्म ना देले रहती वही समय हमारा गला दबा दे रहती माई कैसे रही माई पति भी हमारे बहुत ना मारा हाय देखा निकर रागना चैनल के कैसे बतिया रे के कैसे बतिया हां के काल बतिया रे सत्ता घर में काम के हो के हैं और ये करे के मारा तनी मम्मी से के करी कब हम करम चल उठ हाय देखा ये बैठ के बुझाता कि रागना चलने बड़ी बांझिन कहीं के जे बजनिया तेरा हमारे लेखा घर बढ़िया के तोरा के रखले दूसरा घर में नुक दे देल रहती से कहिए जनले हमारे लेखा आदमी बाकी तोरा के खाओ के मिलत रहे तो दूसरा घर में अब तक ले तो तू कहाँ रहती कोनो पते नहीं चल मार दे से जान से तोरा के जनले कि ना हम ऐसे बानी की रखले बानी बांझिन कहीं के रोको देखी ना तो वो न्यू जाके बैठ कल बनी तार से देख घरे बढ़िया से रहिए ठीक बनू अब तोहरे पर सब आसरा बावे आज हम जाना तने रो चिंता मत करी अरे हम ऐसन बानी ना हमारा कि ना एगो बाबा जी ना कहले रहा ना कि जो नहीं घर में तू कदम रखबू ना तो राते भर के बिहान बैला एकदम लइका समझी के खिलावे लग हम बाबूजी बने हम भाई बने तोहरे पर सब निर्धारित बा ठीक बनू अब सब बढ़िया से घर का ख्याल रखियो चिंता मत कर हम बानी ना हम सब संभाल ले हम और मम्मी पापा घर परिवार सब कोई के देख ले हम हां मम्मी हम बहुत जाने हम तड़पत रहे रोवा से शादी करे के लेकिन भगवान हमार दिन हम तो तड़पते रहे लेकिन का करी हमार माई ऐसा न दिया अच्छा, अब बुझाता माई के हमरा अरे बापे बने के चाहत माना तो चिंता मत करी
हमारे एगो मिलल ही बा हमार बाबा जी एगो तू कहले बानी कि हमार पेट जल्दी भर जी हमार परिवार खुशी से हो जी चलो, हम आ जल्दी- ना रउआ के ना रउआ का हम 2 दिन में बच्चे पैदा के दे हम ना तो रउआ हमरा कह हम के एक पीस मेहरान से बियाह कइले रही जानतरू बोली। उ जौन बिया न पहिल की हाँ। वो एकदम करिया बिया आज ले ओकर संग सुतला ही नहीं की का हाँ ये से हम डेरानी की उ करिए बिया त हमर लइको न करिया हो जाई हमर से कितना प्यार कर सही में हम तो से बहुत प्यार करत रहनी हमारा प्यार के चलते हो करा के माई तो जबरदस्ती न ओकरा से बियाह करा देला चल कोनो बात नहीं है भगवान के घर देर होला अंधेर ना ऐसे तो भगवान हमके फिर से बिला देला हाँ चलो हमनी के प्यार कर जाई कितना दिन दूर अभी घर बाबा जी ना बस अब आइए गनी के हेबा भैया हाँ देखा ये घर है देखो है माई त जे सुतला ही भी माई गोड़ लगता नहीं गोला हाँ, देली लिया माई के। हाँ देख माई बढ़िया बिया बहुत कनिया सुंदर बिया कनिया हमार बहुत सुंदर बिया चल चल ले चल माई चल देखो, चल चलो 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 लीजिए बैठाओ कनिया हमर बड़ी सुंदर बड़ी पहले काहे ना कहले ते कहनी नु माई तू बतिया हमार सुनबे ना कैली हमर मती घूमे गु घरे रे तो के फोटो दिखात रहनी लेकिन तू फोटोवा हमार ना देखली कहत रही कि ना तू हमरा पसंद का बियाह कर अरे देख भोगत रही नु। हमारा से तो हो गइल बा बहुत बड़ा गलती हो गइल बा लेकिन कोनो बात नहीं के ज्यादा कनिया हाँ मम्मी जी देख ल अब हमारे ये घर बा ये परिवार बा अब ए परिवार में तहारा खुशी ले आवे के बोलबे ठीक बा ठीक बा मम्मी जी रउआ चिंता मत करी हम सब कर ले बिल्कुल अब तहारा सब ए घर के कैसे खुश रखबू अब तू समझ देख ले एगो बड़की आइल बिया कि भगवान आज तक ले ओकरा बाल बच्चा ना दिहलन अब ए घर के वंश तू ही देबू ठीक नो तो मम्मी जी तो हो सकता है कि कुछ कमी हुई डॉक्टर के इलाज करा हाँ अब 5 साल हो गइल इला अब मान ला कि डॉक्टरों से देखो तो डॉक्टर कहलस कि इनके में कुछ कमी बा तो अब का कह सकेनी हम कुछ कह ना सकेनी कोनो बात नहीं के मम्मी जी हम आगनी ना एकदम हम बहुत खुश बानी अब बेटो हमार पहले से मतलब कहत रहा लेकिन हमारा ना बुझाइल का कही लेकिन मम्मी हमार सुनबे ना कैल पहले हम बहुत खुश बनी जानलू लेकिन हमार घर के बस तू ही देबू अब हमरा ये तना चिंता मत करी घर परिवार सब कुछ तो हमारे बाटे और नाच पे तो जल्दी रह गोद में खेली बिल्कुल हमारा जानता रू लोग दुनिया हंसेला गोतिना दिया सब हंसेला नु अच्छा तो तो बुझाला नु का करती हम जानलू अब केहू ना हंसे अब उहे आदमी खिलावे खातिर तरसे सही कहत रू अब एकरा अब ये तहारे हाथ में बा जानलू मम्मी जी उनको के तनी बुलाइन तनी देख लेती मिल लेती का ओकरा के ओकरा बुलावे से के का बाद बोले बाद में मिलिया छोड़ा हटावा आइल बड़ू पहले पहले गोड़ रखले बड़ू घर उ में रंग बढ़िया से। नजरिया देता रखे जानलू वैसन बिया उ बाद में मिल ली ओकरा से मिले के तो घर में नु रही ठीक है मम्मी जी ठीक बा हम जाता नहीं तारा कुछ खाए हुए के व्यवस्था करी ठीक नु बउआ इनका के तो देखत रहिए हम बानी है ठीक बा माई रान मम्मी जी कितना बढ़िया से बतिया कहनी नु मम्मी आप तो से बहुत प्यार करी आ तू बढ़िया से ख्याल रखियो उनका ठीक बा चिंता ना? मत करी जी जैसे राउर घर परिवार सब कोई हटे राउर मम्मी पापा ने वैसे अब हमार सब कुछ हो गए हाँ तो बढ़िया से ख्याल रखियो आ बिल्कुल मम्मी के बोले के मौका मत दियो जी जी राउर घर पर सब कुछ कितना बढ़िया बा सबका हम बहुत खुद किस्मत में आज का जी ई के हो मेहरारू है हमार का जी रो रही का खले हट हमसे दूर रह ठीक बा ना मतलब को ख्याल ना रहे मैं ना तुझे कैसन ख्याल चलो हमसे दूर रह आज से हमार भैया मेहरारू है ठीक बा ना हट का खले नी जी ए जी जा दिन छो तू एकरा पे मोहा तरू ई बाजी नहीं हो 4 साल ले हमरा एको लइका नहीं भाई हे भगवान रो रो कब ना यंत्रनी की शादी कर ले चलो हटाई जैसे अब तो हर समझदारी ना है कि कर औरत बिया इनका इनका से प्यार करे नहीं हम ठीक बा नु अरे कोनो बात नहीं कि वो रहे हम रहा का समझ के आ गेलू अपना रा भाई में चल दूर हट हमरा से करिए मला ऐसे हम तोरा संगे ना सुतत रहनी है ए जी तू करिए बार तो हमार लइको होगी तो वो करिए होगी काहे ना पहले कह दरी कि हम शादी ना करम जी हम तो तोरा से शादी ना कर चाहत रहनी है लेकिन हमार माई के दिमाग में कहीं काम मती घुरा गई रहा है अब काहे अगर हमके बोलत नहीं काहे कि जाके तोरा करियर से हमके फंसा देलस जा छोड़ कितना ना बोलेंगे देखो तू एकरा पे मत मोहा ठीक बनू एकरा सब तनको रद्दी भर हमके पसंद नहीं है
भगवान नहीं एकर माटी लग जा माटी लगे ना बहुत सुनले ना करत रहे कि हम शादी कर ले चल भागा ये ऐसे। कर लेला तू हमरा के बिल्कुल पसंद नहीं करे तर माटी लगे तो अरे लाज ना का लगा कहली सते का हो गइल माई यही से कर भी ना सुतर सा तो माई हम प्यार करते नहीं एकरा से हम तो जरूरत रही कि हमार पतो ही में कमी बढ़ गई लेकिन एकरा में कमी नहीं थे माई हम ऐसे सब प्यार तोरा में करते नहीं कमी बनू बढ़ गई, हम जननी। ऐसे प्यार करे खातिर कहनी है हम तो जानते रही कि एकरा में सब कमी बढ़ गई कि एकरा के हम नुक्स निकालत रही एकरा में हम सब कुछ एकरा के गरिया होता मम्मी जी नहीं अब तो होखे वाला हो गइल अब एकरे देखो अब हम एकरा से बियाह कर लेल बानी यही से हम लेकिन प्यार ना करेंगे एक मिनट ना घर में तारा के तन के रहे ना दे हम काहे न रह देबे माई तू अपन जहां बुझा वहां लेके जा हम घर में बियाह ना कइले बानी एकरा से ओसे का बियाह कर ले बड़ा ठीक हो तू कर ले बड़ा लेकिन तू लेके जाए जैसे हम हमार घर द्वार हो छछनिया तारे के घर में हम रह देम हमार घर में है हमार मेहरारू ना रही तो मम्मी जी दोनों आदमी रहले जाई दूना आदमी के रहल जी हम इनकरा से ना प्यार करेनी देख ले नतिया कत्ते समझदार बिया ई दोनों कहते कि दोनों आदमी रह जब देखता है कत्ते समझदार बिया तोरा से त बेसी ये समझदार न बिया देख माई हम एकरा से बिल्कुल प्यार ना करेनी ठीक बानू हम खाली हिनकरा से प्यार करनी है नहीं के संगे हम रहब मर्द की सोच सोच बजल लेकिन अब जानते रहे किससे बहुत बदमाश बड़े बहुत लेकिन आज तक ले हम ना जानते रहे कि ऐसा बारिश हम ना रहे मम्मी जी जानते घर में हम ना रहे रह सकत नहीं हम जाए ना। खाली में रखा त के तारा के चल जा बीच में एगो दरार बन के आइल भी हम ना रह हम घर में फूल को सब तो गरीब में पड़े कर मर मर ए जी छोड़ दे से मत करे हमारी मर्द के तू के बोले वाली मर मर काहे नहीं निकले रे तो लाज ना लग रे तो गला कहीं गया मर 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 मम्मी हम क्या करेगा खुद लाज नहीं के जी रोवा आगे हाथ जोड़ता जो चल चल डाल काहे बाजी से हाथ जोड़ता रू मत जोड़ा ऐसे हम बिल्कुल प्यार ना करेनी चल हमारे सामने तू चल बुझ गनी ए जरा की बिल्कुल जरूरत नहीं है अरे घर में रहे ना दे हम चुप रह करिए रो मत चुप ना आज तक हम तो तहरे के दूसरी तरह नहीं तहरे में सब हम कमी निकालत रहनी लेकिन ये मेरा बुझाई कि कैसन लइका बड़ुए ई का कमी बा लेकिन तू आज तक ले बतावत ना रहलो कि हई हई बात बड़ुए मम्मी जी हम ऐसे हमारे से करेला कि शादी कर ले चुप रह चल चलो करे रहे ना दे घर में उरा निकलो घर में से